मौत जी तैयारी कर, सब कुछ दुनिया न थी। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो साहबियो ता मौत के कीअं याद कंदा हो। हिकिड़ो साहबी जो ते साईं मां जुमो पढ़ियो आहे, मूंखे एतिरी पक्का त मां ईंदड़ जुमे ताईं ज़िंदा रही थो सघां हफ़्तो। वरी ॿिए साहबी चयो न साईं मां मौत खे ईअं यादि कंदो आहियां, अॼु जुमो पढ़ियो आहे छंछरु ताईं अलाए जीअरो हुजां अलाए न, छंछरु हुजे त आचर ताईं अलाए जीअरो हुजां अलाए न। वरी टे साहबी चयो न साईं मां मौत खे हीअं यादि कंदो आहियां, फजर पढ़ंदो आहियां पोइ रोईंदो आहियां अलाए बेपारी नसीब थिए अलाए न। ज़ोर पढ़ा त टे पारी जी ख़बर न आहे अलाए नसीब थिए अलाए न। टे पारी पढ़ा त मगरिब जी पक कोन्हे, मगरिब पढ़ा त इशा जी पक न आहे। पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो साहबियो मां नबीअ खां बि पुछो त मां कीअं मौत खे यादि कंदो आहियां। जी मुंहिंजा दिल पर नबी तव्हां बि ॿुधायो। मुंहिंजे सोणे महबूब फरमायो मां तव्हांखे अतैया दुरूद शरीफ रब जल्ली आखिरी दुआ पढ़ी मां नबी सलाम वराईंदो आहियां, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। ये कंधु खणी बे सलाम वराइण जी भी मां मोहम्मद के ताकत कोने मता इते साह निकरी वनी। असा के याद ही नहीं पंजन फुटन दे बा भाव के तो मारे सोट सोट सा कावड़े बैठो खूनन जा खून पिया थन। अल्लाह अल्लाह इन्नमल हयात दुनिया लइबु व लहु। ये दुनिया जी हयाती सोबत परवारो मांझी परवारो करीम बश खोसे वारो ताल के ठुल वारो। ये दुनिया जी हयाती आरजी तव खेल तमाशो तव असुल जिंदगी हुआ तव जिते जुमे जुमे ते अल्लाह जन्नत के दीदार कराइंदो। 80 साल उम्र वधी वेंदो। हर जुमे ते जो 80 साल उम्र वधे पो त जन्नत में खोटी न खोट ते हिते आ न फलहुम अजरुन गैर ममनून। जन्नत में का खोटी नहीं। मौत चेबो छाके या मौत चे तो अनल मौतुल लदी अफरक बैन ज़ौज व ज़ौजती। मौत चे तो मां ईंदो आ त पो ज़ाल को मुड़स जुदा करे छडींदम, मुड़स को ज़ाल जुदा थी वेंदी बेवा थी वेंदी। अनल मौतुल लदी अफरक बैन अल अख वल अखवात। मौत चे तो मां ईंदुम त पो भाइरन को भेनरियूं जुदा भेनरुन को भाइर जुदा। वरी टे जुमले में चे तो अनल मौतुल लदी अफरक बैनल बिन्त वल उम्महात। मौत चे तो मां ईंदुम त मां को न्याणी जुदा न्याणिन को अमल जुदा। अनल मौतुल लदी अखरब दियार। अल्लाह के घर में ईंदुम त घर वीरान। अनल मौतुल लदी अखरबुल कुसूर। के ओताक में ईंदुम त ओताक वीरान। बंगले में ईंदुम बंगलो वीरान। कंहिंजे मरण सां ॻोठ यतीम थी वेंदो, कंहिंजे मरण सां यूसी यतीम थी वेंदी, कंहिंजे मरण सां तालको यतीम थी वेंदो, कंहिंजे मरण सां ज़िलो यतीम थी वेंदो, डिस्ट्रिक्ट यतीम थी वेंदी, कंहिंजे मरण सां सूबो यतीम थींदो। पर के अल्लाह वारे जे मरण सां दुनिया यतीम थी वेंदी आहे। अल्लाह अल्लाह छल कलमे सां मौत थे आमीन त कर ॾाढा। वरी मौत जूं हालतूं भी मुख़्तलिफ़ आहिनि। साईं हे बेनमाज़ी जो मौत आ, बेरोज़ाइत जो मौत आ। अल्लाह चवंदो इज़राइल बि जाए तकड़ न कजाए। साईं शहीद जो मौत आ। अल्लाह चवंदो बी इज़राइल शहीद जो मौत आ, जल्दी साह न कढजासी मां अल्लाह पाण लही अचां इन शहीद के अग में शहादत को अग में पंहिंजो दीदार करायास त सब दुखड़ा लही वञन से। सुभान अल्लाह। शहादत को अग में तो अल्लाह दीदार कराए। तरे त हदीस में अचे तो शहीद के अल्लाह से चवंदो जन्नत में सब कुछ दिनो समाए अञा कुछ खपे। शहीद बारगाह इलाही में चवंदो रब हिकड़ी शे खपे केड़ी सुम्मा उक़तल सुम्मा उहया सुम्मा उक़तल सुम्मा उहया सुम्मा उक़तल। वरी जान में साह दे वरी तुझे रस्ते में गोलियों खाई अचा।
वरी शहीद चा वरी जान में साह दे वरी शहीद चा अल्लाह चंदो शो जन्नत में मज़ो कोने चा के रब सजी जन्नत जो मज़ो हिकड़े पासे जेको शहादत को अग में माके दीदार कराए इन एड़ो मज़ो जन्नत में भी कोने दुआ के अल्लाह ता सा के भी दीदार कराए फरमाए हे के जो मोता ते सही चोर जो मोता बेनमाजी जो मोता जानी जो मोता शराबी जो मोता हदीस में अचे तो मुश्का शरीफ में जेकरे जानी जिना कंदे मरी वियो ईमान को खालिया फाइल हुजे चाहे मफूल हुजे ईमान निकरी वेंदो आ जिना जी हालत में अल्लाह शल बचाए बेईमान थी मरी वेंदो सही चोर जो मोता सही हासिद जो मोता सही पाड़े वारा हिन को तंग जुल्म कंदो पाड़े वारन सा दुखियो हलंदो पी मां के गारियों दींदो न नमाज न कुरान न जिक्र न शुक्र न सब्र जवानी मस्ती में आयाशिन में मोबाइल ते गलत किस्म जा नंगा फिल्म दिसंदो सही डाढो दुखियो आ करी कुरान जो मुंह न दिठे बदकारा जालिमा गरीबन ते जुल्म कंदो तकब्बुर कंदो आकड़ कंदो हो मस्ती में हो कदी तुझो नालो याद न कए अल्लाह चंदो बी इज़राइल इन जो साह दुखियो कढजासी पेरन मो साह कडी गोडन में बंद कंदासी अल्लाह गोडन मो साह कडी दुन में बंद कंदासी या दुन मो साह कडी गले में बंद कंदासी वन्नासिआत गरक़ा वन्नाशितात नश्ता मुत्तकी बने परहेज़गार जो साह आराम सा कट जाए जी अटे मुबार के कढो जालिम जो साह किए कढंदे दुखियो कट जाए कुरान तो चे वलऊ तरा इज़ ज़ालिमून फी गमरातिल मौत वल मलाइकतु बासितू अयदीहिम अल्लाहु अकबर अखरिजू अनफुसकुम अल यौम तुजज़ौन अज़ाबल हून खबर पएस त यो अज़ाब अची वियो थी सकरात ॾाढी ॾुखी आ ये गले में साह बंद कंदो मां कल्ला इज़ा बलगत तराक़िया वक़ील मन राक़ इते साह बंद थी वेंदे 27 सिपारो तो पढ़ा हाफिज वेठान आलिम पुछो सूरत वाक़िया में चे तो फलौला इज़ा बलगतिल हुल्क़ूम ये गले में निड़िए में साह के बंद कंदो मां फत कंदो औलाद मथों बिहंदी चौंदा वठी चो साईं करीमश खोसे मो मदरसे मो मांझीपुर मो के तालिब वठी जो जेके बाबे ते यासीन पढ़न त को साह निकरे अल्लाह व अंतुम हीन इज़िन तंजुरून या अखियों मथे छुपी वेंदस ओ गैरुल्लाह ते दर ते झुकण वारा ओ अल्लाह के छड़े बियन जे दरन ते नजरो न्याज सजदे करण वारा सूफी फकीर वठिया मां अल्लाह को सवा तुझो को मुर्शिद आए जेको तुझे मुरीद जो साह ते हेठ लाए सके आए के ताकत न हेठ करे सगनो न मथे करे सके या मां अल्लाह जी ताकत था जरे साह ही मुझे हथ में आदब बे के छो सर करे कल्ला इज़ा बलगत तराक़ी वक़ील मन राक़ मौली साहब यासीन पढ़ तालिब वठिया त को अबे जी सकरात सोली थे वज़न्न अन्नहुल फिराक़ हाने जुदाई जा ॾींहं तस डॉक्टर ने ला इलाज कयो तस बस पोयां ॾींहं तस अबेजा वल तफ़त साक़ बिसाक़ इला रब्बिक यौम इज़िनिल मसाक़ पिनी पिनी सा मिली वेंदस या अल्लाह या सकरात में छो तो तकलीफ दे अचो इन कुरान को पुछो या अल्लाह बाने के या छो तो तकलीफ दे रब तो चे फला सद्दक वला सल्ला सच न गलाइंदो सदाई कूड़ गलाइंदो व्यापार में कूड़ दुकान ते कूड़ सजो जी कैंची हलाइंदो कूड़ वारी कैंची हाँ सही ईमान खत्म थी वस कूड़ गालाए गालाए सच त बीठो नच कूड़ जे मुंह में धूड़ा हाने इन जो ईमान कमजोर आ वरी जे 5 दफा मांझीपुर मो सोबतपुर मो करीम बश खोसे मां आसे ठुल मो सद करे चोंदो मास हय्या अल सलाह हय्या अल फलाह चाहे जे कोप ते पराई गिला कंदो यारन सा वेठो हुंदो मुझे सद ते नहीं
हय्या अलल फलाह कामयाबी मस्जिद में आ पर ना आयो आसे मस्जिद बरसा हुई नमाज हले पई पर सजदो न ॾिनई हालांकि रात जो 7 कलाक निंड मां कराए 7 नौजवान जी बैटरी चार्ज करे सुबह सां ताज़ो तवानो करे मां उथायो मां ऐलान करायो मां से 6 बजे लाउड मोत अस्सलातु खैरुम मिनन नौम तुझी निंड को मुझी नमाज मथे आ ए मोबाइल तुझी वाप डाउन सोलर जी बिजली मोबाइल चार्ज करे थी तू वापारन सां गलाए तो पर इहो सोचो थी ओ वडेरा ओ भोतार ओ जमींदार ओ हारी तोखे जागी करे अर्श तो 7 कलाक निंड कराए तुझे 7 नुज़वन जी बेटी तमाचा वे सुबह दा इए वे मुई न दोतई मारे आए कोन न यासीन न कुरान न नमाज न जिक्र न शुक्र न सब्र दुखियो साहन किरदस अल्लाह इन जे मुकाबले में वरी ॿिया बाना भी अथव जेके नमाज़ी तव ज़ाकिरीन तव शाकिरीन साबिरीन आलिमन जी इज्जत करण वारा मदरसा मस्जिदूं आबाद करण वारा रोजानो सिपारो कुरान जो दौर करण वारा मुझे मिठे मोहम्मद ते दुरूद पढ़ण वारा खैर खैरात करण वारा हेड़ा दीन जा जलसा कराइण वारा इन जे मुकाबले में जेके ज़कात भी कढन जिनके अल्लाह पैसो दे त हज भी करे अचन काबे जो दीदार करे चल मोहम्मद जे रोजे जो दीदार करे चल वडन जी इज्जत कन नंढन ते शफ़क़त कन पी मां जे चेहरे जो दीदार कन घर वेठे हज उमरे जो सवाब कमाए ये नेक बाना ये मुत्तकी ये परहेज़गार ये पंहिंजे गुनाहन के याद करे मां अल्लाह जे दर ते रोवण वारा इन्हनि जो मौत